आज मैं हर आप मन बर लेके आए हौं गाजर के बहुत ही यूनिक से मिठाई के रेसिपी, जेला रसभरी के नाम से जाने जाथे। त आप मन रसभरी तो बहुत खाए हो संगवारी हो, लेकिन का आप मन गाजर से बने रसभरी पहले कहूँ खाए हो? नहीं ना? त आज के जो रेसिपी हे, ओहर बेहद खास हे, अउ एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि एहर कतना ज़्यादा स्वादिष्ट होही। अउ स्वादिष्ट के साथ-साथ एहर हमर शरीर बर काफ़ी ज़्यादा हेल्दी भी हे संगवारी हो, काबर कि हमन एला गाजर ले बनाए हन। त आज क्रिसमस भी हे, त केक वगैरह तो क्रिसमस म बनत ही रहिथे। त मैं हर सोचेंव कि ये क्रिसमस म कुछ नया करना चाहिए। त आज मैं आप मन बर गाजर के रसभरी लेके आए हौं। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी बनाना शुरू करथन। त एला बनाए बर सबले पहले हमन ला चाहिए होही गाजर। त इहाँ मैं हर ये दू ठी गाजर लेहे हौं, एला मैं हर धो के बढ़िया से छील ले हौं संगवारी हो। त अब हमन चलथन एला काटे के प्रोसेस म। त हमन ला एला छोटे-छोटे पीस म कट कर लेना हे संगवारी हो, जेकर ले हमन ला एला पीसे म आसानी होए। त आज के जो रेसिपी हे, वो आप मन ला बिल्कुल भी यकीन नइ होही कि एला हमन गाजर ले बनाए हन संगवारी हो, अउ बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त जब आप मन एला कोई ला खवा देहू ना, त ओमन तो यकीन ही नइ करही कि आप मन एला गाजर ले बनाए हो। त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखू संगवारी हो, अउ ये हर मात्र 5 से 10 मिनट म बन के तैयार हो जाथे। त सब गाजर ला इसे छोटे-छोटे पीस म काटे के बाद अब हमन एला जार म डाल लेबो। अउ अब एकरे साथ हमन एमा बीटरूट मतलब चकुंदर डालबो संगवारी हो। त इहाँ मैं हर ये थोड़े से एमा चकुंदर डालत हौं, एकर ले एमा काफ़ी अच्छा कलर आथे संगवारी हो। अगर आप मन चाहो त एमा थोड़ा बहुत कलर के इस्तेमाल कर सकत हव, पर आज हमन एमा कलर वगैरह के इस्तेमाल नइ करन संगवारी हो। आज हमन एला एकदम हेल्दी तरीका ले बनाबो। अउ अगर आप मन करा चकुंदर नइ होही, त आप मन एला खाली गाजर ले भी बना सकत हव, ओकर ले भी एह काफ़ी अच्छा बन के तैयार हो जाथे। अउ अब हमन एमा आधा कप के करीब पानी डाल के एला एकदम फाइन पीस के तैयार कर लेबो। अगर ये पिसाए म थोड़े बहुत भी दिक्कत होही, त आप मन एमा थोड़ा बहुत अउ पानी के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त ये हमर गाजर अउ चकुंदर पीस के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एहर कत्ता बढ़िया से पिसाए हे अउ एमा काफ़ी अच्छा कलर भी आए हे संगवारी हो। त बने के बाद हमर रसभरी हर सेम अइसने कलर के बन के तैयार होही। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली हमन एक बर्तन ले लेबो। अउ अब एमा डालबो ये आधा कप के करीब सूजी। त एहर बारीक वाला सूजी हे संगवारी हो, आप मन ला एमा बारीक वाला सूजी के ही इस्तेमाल करना हे। अउ अगर आप मन करा मोटा वाला सूजी होही, त आप मन ओला एक बार जार म पीस लेहू, ओकर बाद आप मन के बारीक वाला सूजी बन के तैयार हो जाही। एकरे साथ म अब हमन एमा डालबो 1 कप के करीब मैदा। त जत्ता हमन सूजी ले हन, ओकर ले डबल हमन ला मैदा ला रखना हे संगवारी हो। त आप मन चाहो त मैदा के जगह गेहूं आटा के भी इस्तेमाल कर सकत हव। अउ अब इही म 3 चम्मच के करीब दूध पाउडर डाल देबो। एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आही संगवारी हो। त आप मन ला अउ एमा अलग से दूध, खोवा वगैरह डाले के जरूरत नइ हे। एकरे साथ म अब हमन एमा थोड़े से स्वाद बर दरदरा कुटे हुए इलायची डाल के एमन सब ला बढ़िया से मिला देबो। अउ एला मिलाए के बाद अब हमन एमा गाजर अउ चकुंदर वाला पेस्ट ला डाल देबो अउ एहू ला बढ़िया से एमा मिला लेबो। त अभी हमन ला एमा पानी के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो, अभी हमन ला एमा खाली अइसने ही मिलाना हे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, अभी तक हमन एमा पानी के इस्तेमाल नइ करे हन अउ एहर काफ़ी अच्छा से सना चुके हे। त अब हमन एमा थोर-थोर करके पानी डाल लेबो। त आप मन चाहो त एमा दूध के भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो, ओकर ले एकर स्वाद हर अउ भी ज़्यादा बढ़ जाही। त हमन ला पानी ला थोर-थोर करके ही डालना हे संगवारी हो, काबर कि एला हमन ला हल्का सा गाढ़ा ही रखना हे। अगर घोल हर बहुत ज़्यादा पतला हो जाही, त फिर एहर बनाए म दिक्कत होही। त रसभरी बर मिश्रण बन के तैयार हे। अब लास्ट म हमन एमा 2 चम्मच के करीब पीसे हुए शक्कर डाल के एला मिला लेबो। त एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आही संगवारी हो। अउ अगर आप मन एला सूखा खाना चाहत हव, त एला अइसे भी छान के खा सकत हव। अउ अब हमन एला ढक के 10 मिनट बर रख देबो, जेकर ले एहा बढ़िया से सेट हो जाए संगवारी हो। तब तक हमन चाशनी बना लेथन। त ओकर बर सबले पहिली हमन पैन म डाल देबो ये 1.5 कप के करीब शक्कर। एकरे साथ म अब हमन एमा 1 कप के करीब पानी डाल लेबो। साथ में डाल देबो ये थोड़े से स्वाद बर कुटे हुए इलायची। त अगर आप मन करा केसर होही, त आप मन एमा थोड़े बहुत केसर के भी इस्तेमाल कर सकत हव। ओकर ले रसभरी म काफ़ी अच्छा कलर आथे। त एला हमन ला ज़्यादा आंच म थोड़े से पके देना हे। त चाशनी ला हमन ला कोई तार वगैरह के चाशनी नइ बनाना हे संगवारी हो। जैसे हमन गुलाब जामुन बर हल्का से चिपचिपा चाशनी बनाथन ना, बिल्कुल वैसने ही हमन ला एकर बर चाशनी बना के तैयार करना हे। त चाशनी ला पकत 1 से 2 मिनट के समय लग चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, चाशनी हल्का से चिपचिपा से बन के तैयार हो चुके हे। त हमन ला एला एत्ते पान ही रखना हे। त अब हमन गैस बंद करके एला ढक के साइड म रख देबो। अउ एकरे साथ म मिश्रण ला रखे भी 10 मिनट हो चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मिश्रण ह हल्का से गाढ़ा हो चुके हे। त अब हमन एमा थोड़े से पानी अउ डाल के एला बढ़िया से मिला लेबो। त मैं हर पूरा मिश्रण म 1.5 कप पानी के इस्तेमाल करे हों संगवारी हो। अउ अब लास्ट म हमन एमा आधा छोटे चम्मच के करीब बेकिंग पाउडर डाल देबो। त ध्यान रहे संगवारी हो, हमन ला सोडा के इस्तेमाल नइ करना हे, एमा बेकिंग पाउडर के इस्तेमाल करना हे, जो हमन केक वगैरह म डालथन ना, उही वाला। एकर ले हमर जो रसभरी हे, ओहर बढ़िया फूले फूले बन के तैयार होही। त आप मन देख सकत हव, रसभरी बर मिश्रण बन के तैयार हे। अउ जब आप मन चम्मच ले ओला इसे गिराहू ना, त देख सकत हो यार, कैसे आसानी से गिरत हे। हमन ला मिश्रण ला एत्ते पान ही रखना हे। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर हमन ला ऐसे फ्लैट वाला पैन या फिर कढ़ाई ले लेना हे संगवारी हो। एकर ले एमा रसभरी हर काफ़ी अच्छा से बनही। जैसे हमन जलेबी या फिर मालपुआ वगैरह बनाथन ना, बिल्कुल वैसने ही हमन एला बनाना हे। अउ अब हमन एमा तेल ला डाल के एला हल्का से गरम कर लेबो। त तेल ला हमन ला बहुत ज़्यादा नइ डालना हे संगवारी हो, करीबन 1 इंच अत्ता एहर रहना चाहिए, जेकर ले रसभरी ला बनाए म आसानी होए। अउ जब तेल ह हल्का से गरम हो जाही, ओकर बाद हमन मिश्रण ला ऐसे डुआ ले लेके ऊपर ले ऐसे डालत जाबो। त एकर जो बनाए के तरीका हे संगवारी हो, एहर सेम मालपुआ कस हे। त हमन ला एला चम्मच ले फैलाना नइ हे, ऊपर ले जब आप मन एला डालत जाहू ना, तेहर अपने आप ही फैलत जाही। त हमन ला खाली एला चम्मच ले ही डालना हे। अउ एला डाले के बाद हमन ला एला 1 मिनट बर इसने नीचे साइड ले बढ़िया से पके देना हे। ओकर बाद ही हमन ला एला पलटना हे संगवारी हो। अगर हमन एला पहली चम्मच चला देबो ना, त जो हमर रसभरी हे, ओहर बिगड़ जाही। त थोड़े समय बाद जब नीचे साइड ले हल्का से पक जाही, ओकर बाद हमन सब रसभरी ला पलट लेबो। त आप मन देख सकत हो संगवारी हो, एमा अभी ले कत्ता बढ़िया कलर आए हे। त ये रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, एहर बहुत जल्दी झटपट बन के तैयार हो जाथे। त सब ला इसे पलटाए के बाद एला हमन ला 2 से 3 मिनट बर इसने कम आंच म पके देना हे। अउ ये बात के आप मन ला खास ध्यान रखना हे संगवारी हो कि एला आप मन ज़्यादा आंच म बिल्कुल भी मत छानहो, नहीं तो अंदर ले हल बढ़िया से नहीं पक पाही। त एला हमन ला मीडियम आंच म ही छानना हे। त रसभरी ला छानत मोला 2 से 3 मिनट के समय लग चुके हे संगवारी हो। अउ आप मन देख सकत हव, एमा कत्ता बढ़िया कलर आए हे। त अब हमन एला चम्मच ले इसे दबा दबा के एकर तेल ला निकाल लेबो संगवारी हो। त हमन ला रसभरी ला अइसने लाल के होत ले छानना हे। अउ एला छनाए के बाद हमन ला एला तुरंत गरम चाशनी म डालते जाना हे, जेकर ले चाशनी ह रसभरी के अंदर तक बढ़िया से लगय। त अगर आप मन के चाशनी ह ठंडा हो गए होही, त आप मन ओला हल्का से गरम कर लेहू संगवारी हो। त एला चाशनी म डाले के बाद एला हमन ला कुछ सेकंड बर इही म रहे देना हे। ओकर बाद हमन सब ला एक-एक करके निकाल लेबो। अउ सेम प्रोसेस से हमन बाकी के मिश्रण ला भी बना के तैयार कर लेबो। त एला बनाना बहुत ही आसान हे संगवारी हो। अउ जब आप मन एला खा के देखहू ना, त आप मन ला एकदम मालपुआ कस एकर स्वाद आही संगवारी हो। त आप मन ये रेसिपी ला तो जरूर ट्राई करके देखहू। त ये लो, हमर गरमा गरम गाजर के रसभरी बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, एहर कत्ता बढ़िया बन के तैयार हो हे। त एला आप मन कोई भी तीज त्योहार म बना के तैयार कर सकत हव। अउ जब कभी आप मन के घर म कोई पहुना पाही आत हे या फिर आप मन ला कुछ मीठा खाए के मन करत हे, त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई कर सकत हव। अउ एला आप मन एक हफ्ता तक भी स्टोर करके रख सकत हव। एहर बिल्कुल भी खराब नइ होय संगवारी हो। अउ अभी बाजार मन में बढ़िया लाल लाल गाजर आत हे, त आप मन तो ये ठंड म एला जरूर ट्राई करहू संगवारी हो, आप मन ला एहर बहुत ज्यादा पसंद आही। अउ आज क्रिसमस हे, त क्रिसमस म कुछ मीठा बनाना तो बनथे ही, त आप मन एला जरूर ट्राई करहू। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।